का विकास भैया कपड़ा उपड़ा सरियावत रह गाँव जाता रह का। हाँ बबुआ ज्यादा नहीं गाँव है। अब दशहरा के 5 गो दिने रह गइल बा आ ट्रेन भीड़ भर जाता है। तू तो देखते बड़ो सोचनी 5 दिन पहले ही निकल जाई। भीड़ भाड़ से तो आदमी कम से कम छुटकारा पाई। घरे आदमी चल जाई माई बाबू के लग। घरों के लोग इंतजार करता कि 5 दिन पहले जैती तो सबके उके कपड़ा लता किना जाई तो घर के पूजा पाठ के सब सामान उमान किना जाए। यही से तनी 5 दिन पहले ही जाता न। आ सुन तू पूछा तारा हमरा से भैया गाँव जाता रहा। तू दशहरा में गाँव नहीं खा जाता रहा का बबुआ? ना भैया गाँव ना जाए के हमार कुछ मजबूरी बा, यही से हम गाँव नहीं जा सकत। काहे नहीं रह तू तो हमारे से 2 महीना पहले ही कर कि हमू दशहरा पूजा में घरे चले। अब तारा ऐसा कौन मजबूरी अगर तू घरे नहीं खा चल? का बताई भैया तारा से बड़की बहन के शादी में हम गाँव वाला लोग से कुछ पैसा ले रहनी है। अब जब भी हम बाहर से गाँव जानी तो गाँव वाला लोग बुझेला कि पैसा कमा के आयल बा, हमारा दुआरी पर आ जाला लोग पैसा मांगे और हमारा बेइज्जत होके के पड़ेला। ये से अब उनका लोग हम पैसा सधाइए के गाँव में जाए भैया। ए नीरज ओसे हमरा का लेवे देवे के बा? तू घरे जा चाहे मत जा। तू कहले रहा कि हमू दशहरा पूजा में घरे चले। हम यही से तरह से पूछ लेंगे। लेकिन एगो बात जान जानी रह जेकर नसीब खराब होके न उहे गाँव के दशहरा ना देख पाएला और मेला ना घूम पाएला आ माई के दर्शन ना कर पावेला। लेकिन हमार नसीब तो एकदम बढ़िया बा। हम जाता नहीं गाँवे, हम अपना माई बहन संगे अपना परिवार संगे जाए मेला घूमे। समझल कि ना? ई बात तू सही कहता रे भैया, साचो हमार किस्मत खराब बा। अरे एगो घर परिवार ना रहेला, फैमिली ना रहेला तो आदमी अफसोस करके रह जाला कि चला हमार घरे परिवार नहीं के, हमार फैमिली नहीं के तो हम गाँव जाके का करें। लेकिन हमार घर परिवार हमार फैमिली सब केहू रहते हुए लेकिन हम कोनो साल अपना फैमिली के साथ कोनो पर्व त्यौहार ना मना पावेनी भैया, ना मना पावेनी हम। तो हमार नसीबे नु खराब है भैया, तोहरे नसीब ठीक बा। तू हर साल जा गाँव दशहरा पूजा में आ मेला वाला घूम के छठ पर्व देख के मना के आ फिर तू बाहर आ जा। हमनी के परदेसिया आदमी भैया, आज बम्बई तो कल दिल्ली तो परसों बेंगलोर। हमनी के आधा से अधिका जिंदगी तो भैया परदेसे में कट जाला भैया, परदेसे में कट जाला। ना समय से माई बाप हमनी के प्यार दुलार दे पावेला, ना हमनी के अपना बाल बच्चा के समय से प्यार दुलार दे पावे निसन भैया। ऐसा होला परदेसी के एगो जिंदगी। जब कोनो पर्व त्योहार आवेला भैया तो हमनी के परदेसिया आदमी कुहक के रह जानी सन कि तनी कोनो पर्व त्योहार में हमनी के गाँव जैती सन। लेकिन हमनी के परदेसिया आदमी के नसीब में पर्व त्योहार कहाँ भैया, नइखे हमनी के नसीब में पर्व त्योहार। लही 500 रुपया हमरा छोटकी बहनिया के दे दिया आ कहिया कि भैया ये साल दशहरा पूजा में ना आए हैं, अगला साल आई हैं। ल जा तू भैया जा, तहार गाड़ी छूट जाई। लेकिन तहार बात सुन के नहीं हमार आँख भर आयल भाई, हमार आँख भर आयल। लेकिन जाने अनजाने में हम तरह के का ना बोल दे। कहने है कि जेकर नसीब खराब होला उहे गाँव के दशहरा ना देख पावेला और मेला ना देख पावेला। ये बात बोल के हम बहुत बड़का गलती कर देनी है भाई, हमरा के माफ कर दे भाई, हमरा के माफ कर दे। मैं माफी मांगे वाला कौन सवाल बा भैया? तू कोनो गलत बात ना कहल, जो सच्चाई बा तौने तू बतैल। हम तारा बात से तनको दुखित नहीं की भैया। रुको बबिया फोन कर पिया। हेलो प्रणाम भैया। हाँ खुश रह बबिया, खुश रह। कह समाचार? समाचार ठीक बा भैया, आवत तेरे नु घरे। ए बही हमारा के माफ कर दो। हम कहले रहनी कि तारा के हम अभी परी दशहरा के मेला में आए तो रसूलपुर मेला, छपरा के मेला, एकमा के मेला 77 घुमाए, लेकिन हम नहीं आ सकत बहिन, कोनो मजबूरी बा हमारा के माफ कर दो बहिन। भैया कैसन मजबूरी बा कि घरे ना आ पाओ तारा? का कहीं बहिन बड़की बहिन के शादी में 40,000 रुपया ले रहनी मालिक से, उ पैसा अब तक हम सधैले नहीं की। यही से मालिक हमरा के गाँव में नहीं खन आवे देते बहिन। हम उनकरा से 2 महीने पहले ही कहले रहनी कि मालिक हमरा के दशहरा पूजा में कुछ दिन खातिर गाँव जाए दे, लेकिन उ कहता ना हमार पहले पैसा सधा तब तोरा जहाँ बुझाए तहाँ जो, गाँव जो या बाहर जो। यही मजबूरी के चलते हम नहीं आ सकत बहिन। भैया के 500 रुपया दे दिले बानी, भैया जाके तारा के दे दिया, ले लिया, माई बाबूजी के साथ जाके मेला घूम लिया। हम ना आ सकतनी बहिन, हम ना आ सकतनी। ठीक बा हम रखतनी, हमरा डिप्टी जाए के देर होता, रख। अच्छा से रहिया, माई बाबूजी के ख्याल रखिए।
ठीक बा रख।